बस वाले ह छोड़ के भाग गे मोला। बताओ, मैं ला उठात खबर नहीं है भाई। एको ठी बस वाला नहीं दिखत हे, ना कोनो गाड़ी वाला दिखत हे। हाँ, लगिस, लगिस। हेलो, हाँ, त फोन काबर नहीं उठाथस? आय? कहाँ फंस गे हस? अरे यार, देख ना, मोला बस वाले छोड़ दे आधा बीच में, बैठे हों, कोई लिफ्ट नहीं मिलत हे। त तैं कहाँ फंस गे हस रे भाई? त तोर नहीं बनावत? ए दादा, त मैं कैसे करूँ? मैं फंस गे हों मैं, कोई लिफ्ट नहीं मिलत हे। अरे कोनो नहीं मिलत हे ना, वही तो बात हे, ऐसे जगह फंसे हों के मत पूछ। नहीं आथे कोई बस वाला। रोगहा बस वाले तो मोला उतार दिस, सही हरे वो जगह पे। ले ठीक हे, देखत हों, कोई आ जाए तो। हाँ। एक ठे बस। आइस, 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 आइस। रुक तो भैया, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। वो आगे तक जाना रहिस, आगे तक जाना रहिस। कहाँ आगे? चल ना। वो चल दिस रोगहा नहीं तो। का बताऊँ मैं? रुक तो भैया, रुक ना। चल ना, मोला आगे तक छोड़ दे। नहीं, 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 चल ना, चल ना। वो बस वही तक छोड़ दे। रुक ना। जा रोगहा, मर जा। हाँ, वो चल दिस रोगहा नहीं तो। का बताऊँ मैं? अउ कोनो नहीं दिखत। बहुत दिन हो गे भैया। हाँ। त दारू वारू पियाए नहीं हस। हाँ। त एक आध दिन पियाबे दारू वारू का। अरे यार, ते वो दिन पियाए रहे होती है, पियाए नहीं है किधर से यार? ले भैया, तोला एक पौवा पिया दूं। मैं एक पौवा नहीं पिया, पिहा तो मैं सीधा दू पौवा पिहा। अरे यार, तो पैसा कौड़ी। तब तो मजा है, दू पौवा पिहा तो। अरे दादा, एक पौवा नहीं पी लेबे रे भैया। एक पौवा में तो कुछ मोर कांटा नहीं हले, मोर हाथ नहीं हले। ले ना। मारी हो, मैं दू पौवा पीहूं सीधा। दू पौवा पीबे? हाँ, दू पौवा। तो ले ना, पैसा होही ते दिन पिला दूं, आज एक पौवा पी ले। तो एक पौवा का मैं अकेला पीहूं कि तैं पीबे अकेला? नहीं, मैं नहीं पीहूं भैया, तू ही पी लेबे। ठीक, मैं पी ले। चल, एक पौवा पी लेबे ना। एक पौवा पी ले, हाँ, हाँ। अउ ज्यादा अउ मत पीबे भैया। ज्यादा नहीं कहा, एक पौवा पी ले, हाँ, चखना उखना सब व्यवस्था कर देबे बस, ओके पी ले। हाँ, चखना, चल, 10-20 रुपया चखना उखना ले दूं। हाँ। एक पौवा ज्यादा नहीं पिया। एक पौवा, एक पौवा पी, हाँ, एक पौवा मस्त हो जाए। हाँ, ले, चल, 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 चल। चल, चल, चल। अरे दादा रे, माँ कसम भाई, कितना बम ही लड़की है रे, एकदम टॉप की आय। तो दू पौवा पिया, हाँ। आ, चल बे। वो बात करत है ना। हाँ। रहन दे बेटा, सेट तो मैं करहूँ लड़की ला। अच्छा चूतिया बनात हस। दू पौवा तोका पियाहूं कथों ढोल ढोल, दू पौवा कम लगत तोका। ऐसे कर, तो तोर से सेट हो जाही ते रख लेबे, हाँ। मोर से सेट होही त मैं रख लूं। तो वो कोंटा कति चली? चली। आँखी मारब, आँखी मारब के लाइन मारब। डर भी लगथे बे, आजकल के टूरी मन ल ना लाइन मारबे नहीं, हाँ। तो मन नीचे ले उतार के चप्पल मार देथे भाई। अरे, वही डर लगथे यार। टूरी मन को नहीं डराना है, का है? ऐसे क्या? काम कर, चल, चल फिर। वो सामने के खसान से जाएंगे, चल तो। आप तो कम से कम पहली। मोरे दिल लागत है, लगही ओहा। अरे मोर से लगही बाबू। देखबे ना। आय? अभी जहाँ का, हाँ। वो दूरिहा ले। हाँ। आँखी मारी। ते मारबे? आँखी मारी। ले चल बेटा, तोर भी हिम्मत देखत हों। हाँ। हाँ। आ जाए। वो लगही मोर तिर। ऐसे का? हाँ, मोर तिर पटही। चल, महूँ बात हो जाए। हाँ। पौवा के। अरे, नहीं लगे, नहीं लगे, मैं तोर दिलेरी ल देखत हों। चल, चल। चल, चल, चल रे बेटा, चल। तोर पाछू महूँ रहूँ, वो काकर से लगथे तेल देख। ठीक है, देखत हन ना, चल ना। हाँ, ले चल। जा ना, अगुवा ना रे, तिही बोल ना रे, मोला डर लगत हे। ओका थोड़ा इशारा करना है। ए! वो। कइसे, कइसे करथे, कइसे किहिस रे? हव किहिस रे? लगथे, लगही। लगही का रे? हँसी से एक ठो दाँत दिखिस हे। गऊ? नहीं, नहीं, तैं कर पहिली। नहीं, मोला डर लगथे। ले तो तोर हिम्मत देखत हँव बेटा। ए वो। ए टुरी। लगिस रे। आ जा हे। हैं? अरे चाटे हे अभी। ये दाई चाटे हे। चाटे वाला। ये दाई दा। कस रे रोगहा हो। तुम्हला शरम लगथे के नहीं? अकेला टुरी देखत नहीं, छेड़े चालू। हाँ, त कोन छेड़त हे? मैंने छेड़ा। कोन आँख मारत हे? कोन हे, कोन हे ए टुरी? आ तो एती कही, कोन कही? मैंने कहा। हम तो कहिबेच नहीं करेन, हम तो सीधा। निकाला चप्पल। हैं? कइसे? कइसे? माफ कर दे दीदी, अब नहीं होवय दीदी, अइसना नहीं होवय। का नहीं? नहीं, नहीं होवय अइसना दीदी, वो ढोल ढोल अकेला टुरी देखे ना, छेड़े बर चालू। ढोल ढोल कहिस हे तो मैं रुक, अभी 112 लगात हँव। नहीं, नहीं दीदी, दीदी, नहीं दीदी, मत लगा, मत लगा दीदी, मत लगा, मत लगा दीदी, मत लगा दीदी। मोला माफ कर दे दीदी। हाँ, नहीं तो। कइसे? हाँ? 112 लगात हँव अभी तुरंत। नहीं बहिनी, तैं मोर बहिनी असन, ए, नहीं ना, तैं मोर बहिनी असन अस वो, मैं वइसे नहीं कर सकूँ। अउ लड़की मन ला अकेला देखे नहीं, छेड़े बर चालू हो जाथे तुमन। मैं छेड़त नहीं रहेंव वो, मैं तोर हेल्प मदद करहूँ कहिके पूछत रहेंव। अच्छा। काबर बइठे हस बहिनी, अइसे कहिके। अइसे का? हाँ वो, वो टूरा बदमाश हे, हरामखोर हे। हाँ। वो छोटे नियत के, मैं वइसे नहीं हँव। कोन मारिस हे? वो उही टूरा मारिस हे, मैं तो एकदम। ए टुरी, एती आ तो, अइसे कि चुम्मा कोन दिस हे? मैं उही ह दिस हे, मैं तो धर्मात्मा आदमी हँव, लड़की मन बीच बीच में फंस जाथे ना, तेकर सेवा करथों। तोला का प्रॉब्लम हो गे हे वो? एक तो मैं अपन मारे दिमाग खराब होत हे, मैं अपन मारे मरत हों, एमा तू ऊपर से तुमन आ गे हो। कहाँ जात, चाटे ला? कहाँ जात हस कहिथों नोनी? जात हँव घर अपन। एक झन रोगहा बस वाले छोड़ दे मोला इही मेरा। त अकेला हस वो? हर जगह हे कि? हाँ, अकेला हँव। यहाँ सांझ मुंधियार होत हे अउ मोटर गाड़ी नइ आही ते कामे आबे। चल न एक आध रात हमर घर रहि जाबे वो। तोर घर काबर जाहूँ मैं? अरे मोर नियत साफ हे वो, मैं कहींच नहीं करों तोला। तोला बहिनी समझथों पगली। मोला अपन घर जाना हे। त गाड़ी मोटर तो नहीं हे वो, कइसे कामे जाबे वो? ककरो में लिफ्ट मांग के चल दूँ मैं। चल, पिठइया चघ के जाबे वो। तो शरम नहीं आएगा? त कतिक दूरिहा जाबे टुरी तैं वो? मोला बिलासपुर जाना हे। आय? बिलासपुर जाना हे, ले जाबे पिठइया में? अरे, त बिलासपुर तो महूँ जाना हे। चल, पैदल वहाँ तक चल देथन, तहन बस में बइठ के दूनों कोई चल देबो। सही? सहीच में कहात हँव। नहीं विश्वास। नहीं, मोर ऊपर कर, एकदम सीधवा हँव, दिखे में साधु हँव। कइसनो रे, ओकरे तो दोस्त ना, टूरा के जेन भागिस हे तेखरे। नहीं, नहीं, नहीं। का पता दादा? मैं दिखे में एकदम साधु हँव, भले कहे बर आगू हँव, लेकिन एकदम साधु हँव। चल ना मोर संग, चल ना, चल दूनों कोई जाबो आय, मैं तोला बिलासपुर तक के छोड़ दूँ। चल जाबो। विश्वास नहीं होता। अरे नहीं ना रे पगली, मैं कुछ नहीं करों रे, कुछ नहीं करों। पक्का ना? पक्का, वादा हे, वादा हे। चल, चलबो, चल त। चल, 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 बिलासपुर तक मैं तोला लेगत हँव, चल ना, चल ना। ले चल, हाँ। चल, एदे डहर ले उतरबो। हाँ। कहाँ ले चल का? अरे, अरे। बिलासपुर एती हे रोड में। अरे, ये डहर ले जाबे ना, त शॉर्टकट पड़थे, आ ना, मैं लेगत हँव। मैं नहीं, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। अरे, आ तो। कइसे करथस का? अरे, आ तो। अरे, आ। ये वाला रास्ता हे, कति ले चल? अरे, ये डहर ले शॉर्टकट पड़थे। चल, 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 ये डहर ले नजदीक पड़थे ना, ये डहर ले नजदीक पड़थे। नहीं, एती वाले नहीं जावा, एती वाले जाथे, कइसे करथस? अरे, मैं शॉर्टकट लेगत ना, जल्दी पड़ही ना वो। आ जाओ, आ ना, आ ना, आ ना, आ ना। चला, चला, चला। तीर हे, तीर हे, तीर हे, चला, चला, चला। मैं नहीं जाऊँ, गाड़ी तो तहाँ एती वाले कहाँ लेगत हस? अरे, ये डहर ले जाबे ना, त एकदम लंबा पड़ही। अउ यहाँ बिलासपुर हद्दे में, अब ये डहर ले जाबो ना, त खेते खेत जाबो, अउ जल्दी पहुँच जाबे, टूरी भी रात हो गई, मरत रहिबे तैं अकेला। चल, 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 चल। अच्छा। चल, चल। मोला बेवकूफ समझत हस? अरे, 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 नहीं, नहीं, आ ना, अरे, आ ना, मोला बेवकूफ समझत हस? या तो अरे, आ, ये नहीं। रुक, रुक, रुक। का मोला का लिखा हे मोर माथा में? हाँ? का लिखा हे? बेवकूफ समझत हे मोला? कइसे कर लेबे, कइसे कर लेबे? एती वाले का रास्ता हे? देखा तो, अरे, पूरा पेड़ पौधा हे, मेन रोड एती बर हे, त मोला एती कहाँ लेगत हे? नहीं समझ में तोर चाल ना। ये दाई। रोग, हाँ, नहीं तो रुक, मऊ लगा, अब तो पक्का लगा। ये दादा। तोर ना? छोड़ दे बहिनी। तो वो ओखरे कस हो गे। गलती हो गे बहिनी। भड़वा नहीं तो। ये दाई। ज्यादा समझ ये दाई। ये दाई। ये दादा। ये दाई वो। छोड़ ना वो। छोड़ ना वो। ये दाई। हेलो? ये दादा। No, no, no. हाँ, कहाँ से आ जाथे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio. वीडियो ट्रेलर ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। मैं दूजेलाल निषाद उर्फ ढोल ढोल। मैं सबसे देशवासी मन से निवेदन करत हों, भारत के जतना भी नागरिक हे, छोटे से लेकर बड़े तक, वेल वैक्सीन लगाना जरूरी हे। लगात जाहू अउ ये कोरोना वायरस ला देश से भगात जाहू, तभे हम सुरक्षित रहिबो। जय हिंद, जय भारत।